सेन राम राम, जय सेवालाल। तम देख रे छो वॉइस बंजारा टीवी, म तमार रवि राठोड छूं। तो आज भारत देश मोत्तानिकी गोरेर समाजेर गुरिंची वाते करला। जो बाजवान छा जकोन महाराष्ट्रमा आपण गोरेर समाज दादापु 1 करोड आदमी छ। आपण गोरेर जनाभा महाराष्ट्रमा 1 करोड, 1 कोटी, सुमारु कोटीती ज्यादा रेवच्चु। अद तेलंगाणामा 40 लक्षल छ। जो महाराष्ट्रमा VJNT गा छ वो, SC हेट छ, कोन्नि, अंटे ओत भी तीन रकालुगा विभजिंचन छ, SC कनन VJNT मा गुर्तिंपु छ। 1 करोड आदमी VJNT माती हमेन ST गा गुर्तिंचनु, हमेन शेड्यूल ट्राइब्स मा लावनु कनन रोडे पर आये छ। दादापु 10 नुंची 15 लक्षल आदमी रोडे पर आवकेल आपण गोरे ड्रेस पेरलेन जय सेवालाल कन केते कूरचोगय हप्ता तम देखो। आजेन उद्यमम कचोकोन गोरमाटी जातिती आई छ। गोरमाटी जात काईना केलच कतो खच्चितंगा करनु, करन दिकाळांत सदा। आज महाराष्ट्रमा हमेन ST मा भेंडु कन वत अवडा मोटो उद्यमम चालरी तो आज तेलंगाणा राष्ट्रमेमा हमेन ST माती काडो मत कनन उद्यमम चालरी छ। आज महाराष्ट्रमा 10 करोड मंदी रोडे पर ब्यासन हमेन काडेर, VJNT अंती काडन हमेन ST मा भेळो। हमार एक हप्ता तांडाला आन देखो, हमार जीवनम देखो तम, हम खारे जोगन खानेन देखो, हम रेरे जोगन गामेन देखो, तांडेन देखो, हमार गामेन डेवलपमेंट देखो कनन महाराष्ट्रमा कवडा मोटो उद्यमम चालरी छ को तम से सोशल मीडिया मा देख रे छो। महाराष्ट्रमा अवडा मोटो उद्यमम चालरी तो अवडा स्फूर्ति बंजारा लोकेमा अवडा मोटो स्फूर्ति छ कनन का। तो पर तेलंगाणा छ जोकोन आदमीन कसन अतरा ऊ स्फूर्ति छे। सवार 19व तारीख, 19 तारीखे चलो हैदराबाद, चलो हैदराबाद कजोकोन एक कार्यक्रम घालरे छ भिया, छ जोकोन बंजारा जातिमा छ जोकोन से मोट मोट लीडरलु। पच ये लंबाडीला आत्मगौरव सभान आपण कसन जायेर छे। तांडे तांडे ती आजन महाराष्ट्रमा हमेन ST मा भेळो कनन अवडा मोटो उद्यमम कररे तो, आपण ST माती काणा का कनन अतेर प्रभुत्वम देखरी तो, चलो हैदराबाद लंबाडीला आत्मगौरव सभान आपण कसन जायेर छे। वत हमेन भेळो कनन केरे तो वत आपण काणा का कन केरे तो। देखो दीजाक डिफरेंस कुण छ को। तम गोरमाटी तांडे तांडे ती छ जोकोन भिया तमेन सेन म रिक्वेस्ट कररे छो। खच्चितंगा से सवार हैदराबादेन आवो, हैदराबादेन आन तम से वेताणे चलो तेलंगाणा लंबाडीला आत्मगौरव वेदिका। जो तेलंगाणा लंबाडीला आत्मगौरव वेदिका कतो आल संघालु पार्टीसु अतीतंगा आन से ई एक प्लेटफॉर्म लेलेन आध्वर्यमा तेलंगाणा लंबाडीला आत्म गौरव वेदिका कजोकोन एक प्लेटफॉर्म हेटान चलो हैदराबाद लंबाडीला आत्म गौरव वेदिका। सेप्टेंबर 19 शुक्रवारम कतो सवार शुक्रवार दाड़ परबाती 10 घंटा इंदिरा पार्क हैदराबाद, इंदिरा पार्के कन घणो मोटो सभा एर्पाट करेवाळ छ भियावाळ। तांडे ती तमेन कोई आवो कन केन भिया, कोई तमेन लोकेशन इंदिरा पार्क तो गूगल आपण मारला तो कत भी आवच। तमेन कोई आवो कन केनी, कोई जावो कन केनी, वो आपणेर सभा, आपणेन एक राष्ट्रमा ST मा भेंडु कन लड़ाई कररे छ, रोडे पर आरे छ, तांडो तांडो वेताणी बंडी भांदलेन जारी छ, बाटी भांदलेन जारी छ, खोड़ी भांदलेन जान, रोडे पर खान, वाटे पर खान, सभान सक्सेस करनो कजोकोन उद्देश्यमेती आजन महाराष्ट्र मोत्तम एक वोच। हनु आपण तेलंगाणा कसन एक वेर छे। हनु कसन आपण तेलंगाणा सारी एक वेन चलो हैदराबादेन सक्सेस करेर छे आपण। से खच्चितंगा सवार आवणु, प्रति ఒక్కళ్ళు गोरमाटी तेलंगाणा छ जोकोन प्रति ఒక్కళ్ళు सवार चलो हैदराबाद कार्यक्रम लंबाडीला आत्मगौरव सभा कतो आपणेर आत्मगौरवमेन संबंधिंचिन सभाव। आपण कतरा छको मालम करलेर सभाव। आपण कोरी कोर लोकेन कुणैते आपण काणा कुणकन केरे छको उंदेन मालम करेर सभाव। सवार 10 घंटा लोगु च हैदराबादेन चेर जावणु, परबाती बाटी खावचो का, बाटी भांदलावचो का, धान भांदलावचो का, लेकुंटे कू आवचो का, बळदेर बंडी पर आवचो का, केपर भी आवचो का, तमार इष्टम। 10 घंटान हैदराबादेन दिगरावणो, 10 घंटान इंदिरा पार्केन दिगरावो तो आपण कतराक आदमी छा को प्रभुत्वमेन मालम वच, आपण आत्म गौरवम पर मारेच। से खच्चितंगा सवार आवो। एकेक राष्ट्रालेमा गोरमाटी उद्यमालु स्टार्ट वेरी छ। महाराष्ट्रमा, नेक्स्ट कर्नाटकमा, अब तेलंगाणामा भी। हनु राबोये भविष्यत्तुमा भी आपणेन इलांटि देब्ब पड़ेर छे, कुणसी आपणेन आपदा आयेर छे कनक तो अवश्य एक वेर दाड़ू छ। राजकीयाल सोडो, संघाल पाक्या मेलो, से वेताणी आपण उद्यमाल, उद्यमम कतोत गोरमाटी। तेलंगाणा उद्यममा गोरमाटी स्टूडेंट्स कतराको आदमी बलिदानाल मेले छ। से तम सवार आवणु कन म तमेन रिक्वेस्ट करतो। राम राम, जय सेवालाल।